नमस्कार अउ जय जोहार आप जम्मो संगवारी मन ला। मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। आज हमन छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन बनावत हन, अइरसा। ए दे, माँ ह मोला बताही कइसे बनाथे तेला। मैं तो नइ बनाए हूँ एको बार, तो माँ ला आथे बनाए बर, त माँ ह मोला सिखावत हे। तो ए दे, सबो सामान ला रख दे हन संगवारी हो। ए चावल ला भिगाए रहे हन, सुबह कन भिगाए रहे हन, सुबह 4 बजे ले। तो ए दे, 3 बजे बनाना स्टार्ट करे हन हमन ह। ओ सामान मन ला यही पास रख डरे हन, सबो सामान ला। अउ एला हमन अभी खलबत्ता म पीसबो ना माँ। हाँ बेटा, जय जोहार संगवारी हो। ये दे, अइरसा बनान माँ अइसे किथे, त ये दे भिगाए रहे हन 4 बजे बिहनिया कन चावल ला, चाउर ला भिगा दे रहे हन। तहन ये दे, अब कुछु भिगत ले कुछु बुता करे, नहाए खाए हन, खाना खाए हन, आराम करे हन, तेखर बाद में ये दे अब कुचरे बर धरत हन ये दे खलबत्तर में। अब एला कोई आथे, बेटी माई आगे, बहू आगे, चल माँ बना लेथन, अइसे किथे, अइरसा ल त चल भैया बना देथन, इसी भिगा हूँ अइरसा ला। अब मैं सीखत नइ रहे हूँ बनाए बर, त ये दे हमर दाई ह, हमर दाई रिहिस, सियान दाई, डोकरी दाई किथन, तेन ह नानक रहे तब के अइरसा बनाए जाए। ओहा ओखर घर जाए, कोई कोई बलावय बिहाव बर, पठौनी बर, त अइरसा जोरय, जोरय तब फिर हमर घर चल तो वो दाई तोला आथे अइरसा बनाए ला, हमन ला नइ आए कि हमर दाई ला बला के ले गए। त दाई ह ना, दाई सन में हमू मन जाबो कहिके संग धरन। त दाई कहे, "चल त बेटी चलो, घरे म रोवत रहू तेखर लेके, अब छोटे छोटे रहन त अब संग में जा जा के जानत हन, ए दे अइसे बनाथे कि देखत रहन दाई ला, त हमू मन सीखे हन, मैं ह।" तहूँ सीख गेस ना माँ? ले माँ, मैं पीस देथों। ले ना, तोला ए दे अइसे कुटथे कि तोला बतात हूँ बेटी, हाँ, हाँ, ले ना, महूँ कूट दूहूँ। अब का हे बे, दे, 4 बजे बोर देबे, सुबह बेरा चढ़ 6 बजे बोरबे ना, तभो ले 5-6 घंटा में घलो भीग जाथे, 5 घंटा में घलो भीग जाथे। हाँ, कन जल्दी बनाए बर होय त गरम पानी में भिगा दे। सुबह भिगाए रहेस ना माँ? हाँ, सुबह भिगा रहे हन। हाँ। अब एला बनाबो कहिके कुटत हन 3 बजे। अउ कूट के दे, कूट के चालत जाबो। हाँ। कूट के चालबो, खलबत्तन में चालत हन। दे, मैं कूट देथों। लेन त अइसे कूटत हूँ, ते चालबे ना बेटी। हाँ। अउ मैं ही बोले हूँ माँ ला, शौक लगत माँ खाए के बना दे कहिके, माँ ला आथे त माँ ह बनावत हे। हाँ, अब बहुत दिन घला हो गिस ना बेटी, खाए नइ हन वो। हाँ, अइरसा बहुत का अच्छा आथे ना, ये दे बेटी ह, ते बेटी आ जाथे तब बना ले, माँ बना न कहिके। अब बहू ए दे आ गे तब खातेन माँ, अइरसा अइसे घलोक होथे मन में। अब बड़ दिन हो गे ले, वो मैं ही बना देथंव। आ जाथे त अइसे कहिके, अब ये दे बोले हस, अइरसा बनातेन माँ, खातेन अइसे कहिके। त चल भई, अइसे कहिके चाउर ला भिगा दे हंव। अब एला अइसे खलबत्तर में कूट देथे, मिक्सी में घलो कूटथे। मिक्सी में पीस देथे कई, हाँ। पीस देथे। हाँ। अब एला कच्चा च रहिथे ना, तभे बनथे, अउ चालत जाबे, अइसे दाबत जाबे बटकी में। हाँ, दाबे कहीं में गंजी में है, त बटकी में। हाँ। चालत जाबे, अइसे दाबत जाबे हाथ में ना, ठीक होथे, सुखा जाथे त नी बने। हाँ, त गुड़ में बनाबो माँ, हाँ। कुंवर नी बने। हाँ। गुड़ में बनाथे, गुड़ त हाँ, गुड़ में घलो बनाथे, हाँ। अउ शक्कर में घलो बनाथे। हाँ। त हमन शक्कर के बनाबो ना माँ? कड़कड़हा होथे बेटी, मोला बनाए नी आए शक्कर में। अच्छा। कड़कड़हा असन हो जाथे। हाँ। अउ गुड़ के में ना, गुड़ में अइसे पाक धर दे त बन जाथे। हाँ। ए दे कुटा गे संगवारी हो। अब ए दे चालत हे बहू हा। हाँ। अब ए दे मेहा कूट दे हंव। मेहा चाल देथंव, अब ए दे चालत हे। हाँ। चाले के बाद में ए गुड़ के पाक धरबो, तेला अउ देखाबो। हाँ। ना बेटी? हाँ, सबो ल दिखाबो ना संगवारी मन ला, कइसे बनाथन हमन अपन तरीका के अइरसा। हाँ, हाँ, मतलब हमन कइसे बनाथन तेला दिखाबो। संगवारी मन लास्ट तक हमर वीडियो में बने रही। अउ चैनल में नवा हो त चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूलहू संगवारी हो। ए संगवारी हो, एला चालत हों। अब चला गे, मतलब जतना भी चलाइस नीचे के, अउ माँ ह पीसत हे, तेन ला फिर डाल के चालहूँ। तो हाँ, दे। चाले के बाद ना एला दे, एला कूटहूँ। हाँ, एला अउ कूट दे माँ। हाँ, अउ चाले के बाद ना एला दबाए लगथे संगवारी हो हाथ में, नहीं दबाए से अच्छा मुलायम बनथे। अउ नहीं दबाबे त कड़ा सन बन जथे ना माँ? हाँ बेटा। हाथ में बनेच दबाए लगथे एला। हाँ, दबाए लगथे ना, अइसे सुखा जथे, कड़कड़ असन हो जथे अइरसा ह। अउ एक कच्चा असन रहिथे, चाउर, भिगाए चाउर ला ए दे कुटबे, कुट के अइसने कच्चा ला कुटते कुटत चालत जाबे। हाँ। चाले के बाद में ना अइसे नीचे ल दबाए लगथे। पिसान ये दे ला। दबात हों तभे नीचे में गिरथे चन्नी के नीचे में तेला। हाँ। हाँ, त दाबबे ना त ठीक बनथे। ये दे दबा भी जथे, तहन वो भरभरा जथे पिसान ह। हाँ। तहन वो कड़कड़हा बनथे बेटी। अच्छा, तभे दबाथे ना माँ? हाँ। ए संगवारी हो, गुड़ ह बड़े साइज के रिहिस हे, त ओला कूटे हों खलबत्ता में, काबर कि बड़े साइज के रहिथे त पिघले ल नहीं धरे जल्दी से। हाँ, तो पानी डालबे त नहीं पिघले ना बेटी। हाँ। हर बड़े साइज के लेकिन कुचर वो हाँ, थोड़ा सा कुचर दे हों। अउ रखा हे में? एक कनिक हे माँ। देन त इही म रख, हाँ। फेर चूल्हा म रखबो। हाँ। अउ चूल्हा के आगी सुलगा डरे हन। अब पहिली सुलगाबे त धुआं आथे ना, वो पहिली ले। हाँ। त एकन सुलगा के रखबे त बरथे बेटी चूल्हा। हाँ, हाँ। त ये दे अब गुड़ के पाग ला धरबो। हाँ। अब एमे लाइची ला मिला। हाँ, ये दे लाइची पिसान में। हाँ। चला हे तेन में। हाँ। एल मिला। इलायची, हाँ, इलायची कूटे रहे हों संगवारी हो। हाँ। तो इलायची ला ये जो पीसे रहे हों आटा, तेमा डालत हन। अब ये दे गुड़ में, हाँ। ये दे 1 कप पानी डालत हूँ। आधा किलो गुड़ में। हाँ, आधा कटोरी में। हाँ, आधा कटोरी। हाँ। कटोरी में दे। हाँ। ये आधा किलो गुड़ हे, ये दे। ये दे। आधा कटोरी डालत हन, हाँ, आधा कटोरी हे। हाँ। अब अतका म पिघल जाही बेटी। हाँ। 1 कप समझे में। आधा कटोरी हे, 1 कप छोटे कप में बेटी। हाँ। तब एला चूल्हा में रखत हन। अब एह पिघलही। अउ संगवारी मन बोलत रहिस हे कि कोठा में खाना बनात हो करके, त ओला माँ बताही। बता माँ। हाँ, कोठा में हमन हा वो आखिरी डहर गाय गरवा बंधाथे बेटा। हाँ। अब गरवा गाय हे तीन ठक, बछरू दू ठक, एक ठी गाय। त वो आखिरी डहर बंधा हे। अब ए मेर सामने में हवा पड़थे, अब ओ मेर ढलई हो गे त धुआं नहीं फेंकाय, हाँ। बाहर में नहीं जाय। हाँ। त ए दे टीना में बनाथन, इही मेर आगू में। हाँ, इही मेर कोठार हे, डहर सामने डहर कोठार हे यार। तब ये डहर चूल्हा रखे हन। ओती बर रोड पड़थे तेकर सेती। हाँ, वो डहर रोड पड़थे आगू, सामने डहर। अउ सामने डहर रांधे नहीं तेकर अबे पाछू डहर रखे हन। हाँ, कोठार हे डहर। त ये डहर ये दे चूल्हा ला रखे हन, अब वो डहर गइया मन बंधाथे। अब एती बर पैरा भूसा कांदी कचरा घलो रखे रहिथन। अब का करबे, एमे साफ सफाई हे कि चूल्हा ले में रखेन बेटी, ये डहर। हाँ। खोवत जा। अब खोए के बाद में ना मैं बताहूँ तोला। हाँ। हाँ, हाँ, लिया। अइसने खोते रहना। डबकन दे, अब डबकन दे। डबकन दे। डबकन दे, हाँ। जरे तो नहीं ना माँ? नहीं जरे, नहीं जरे। अभी वो बने फैल के खो, अभी डबकही बेटा। हाँ। नहीं जरे। कुछ नहीं। अब ये अब ओला कइसे करबो माँ? इलायची ले डाले हन, डाले के दे, ऐसे मिक्स कर देथन, ऐसे मिंझरा। हाँ। हम फिर वो पाग आली ना, तेकर बाद में डालबो। इही मिलाबो? हाँ। धुआं मोरे कोती आत माँ। दूर से बैठना हो एक कन, हाथ भरे हम डाल। धुआं ओती आत त ए डहर बैठबे। चूरी से पाग हे अइसे, त गुड़ हे त ए अइसे दे लड्डू बंधा जथे दे, त पाग आ गे, अइसा पाग ए दे, ए दे पानी में चुहाथन हमन दू चार बूंद, तहन पाग आ जथे। वइसने देखथे पाग। हाँ, अइसे देखथे। ले माँ, कइसे धरवे दे, ये ला धरे। हाँ, एला अइसे गोलिया हे, अइसे। हाँ, अइसे, अइसे गोलिया। हाँ, गोलिया के अइसे डाल तेलई में। हाँ, डाल बेटा, डाल वइसने। दे, दे माँ वाला दे। हाँ, ये दे। पलटो अब। हाँ, अब पलटाब, पलटाब, ठीक है। हाँ। ये माँ बनिस, फूट गे माँ। हाँ, ले ना, चल, जइसे बनही तइसे बना। गोलियाबे टेड़गा बेड़गा असन, जो भी बनथे, बनथे ना। हाँ, हाँ। इसने में कटहट बनाबो ना, त बनथे थोड़ा। तेल ला बने से निथार लेथो ना। हाँ, निथारे कस तहन ओमे पर्रा म रख। हाँ। भंभा लेथे ना थोड़ा, अइसन में एक जगह चिपक जाही वइसा। हाँ, अइसने करथे। हाँ। लेते डाल में सेकत। ए दे, दइसे। अउ ओखर बाद में पलटो अब एला। हाँ, पलटा, पलटा। दइसे। हाँ। पलटाए के बाद में पर्रा म रख। हाँ। सेकाही तहाँ निकालबे, पर्रा म रखबे त वो थोड़ा जुड़ा लेथे ना, तब वो अलग-अलग होथे, नहीं चिपक जाथे। एके तीर रखबे त। हाय, छोटे-छोटे, छोटे-छोटे बनात हन ना। हाँ, छोटे-छोटे बने लगथे माँ, ज्यादा बड़े-बड़े। हाँ, छोटे-छोटे बनाबो। अब घर में खाए बर इसने छोटे-छोटे बना लेथे। बड़े जाम, बड़े बनाबे त थोड़ा एती-तेती हो जाथे। हाँ। टेड़गा-टेड़गा। हाँ। अउ कब बनाए रहेस माँ एकर से पहिली? बहुत दिन होगे बेटी। अइसे तइसे 3 साल होगे, तइसे लगथे नहीं बना। हाँ। एक घाव सानी ह कहे रिहिस, कहे बर हमर बड़े बहू ह। हाँ। तो दीदी ह त एक घाव बनाए रहे हो, 2-3 साल होगे, तइसे लगथे। हाँ। बनाबो माँ, अइसे मैं कहे हूँ, त एक घाव बना देस माँ। हाँ, वो कहे रिहिस वो, त ले त बना लेबो बेटी, बहुत दिन होगे खाए नहीं, कि कुल कहे रहे हैं। ले ना, उहाँ भी लेगबो, अब बनात हन त सबो झन खाही। हाँ। हो जही ना, अतका हो जही, अतेक सारा मा कहाँ हमन चार झन इंसान अतेक सारा ल काला खा सकबो? छोटे-छोटे बनाबे ना, त बहुत अकन बन जाथे वो, ये दे। हाँ। छोटे-छोटे बनहीच बहुत अकन, है ना? हाँ। अब 1 किलो के, थोड़ा बहुत कम, 1 किलो के बनात हन। हाँ। चाउर के फिलोए रहे त बहुत अकन बन जाथे, छोटे-छोटे बनाबे त। हाँ। का बनात हो? अड़बड़ सेंट आत हे, ममहावत हे। अइसन बनावत हन। अच्छा, कतका बेर के बनात हो? अब तेहा रितेश, एमे तैं काहीं कतको बेर के गे हस, बइठे हस। हाँ। अब आतेस त ए दे बनावन लगते, कइसे बनात तेल देखते। त कोन कोन बनात हो? अब बनात हन, ए मनीषा दोनों बनावत हन। सास बहू? हाँ। त कइसे मिठाथे? कइसे मिठाथे तेल चीखबे त पता चलही। त ये तो पुराना हे वो। बात हे, अइसे बनाई हे। त पुराना बात ल बनाबो नहीं त, त बेटी माई आथे तब बनाथे भाई। बहू आथे त नहीं बनाही? बहू घलो के शौक मरिस हे वो। त बहू अउ बेटी का एके तो आय का, बहू अउ बेटी हे? हाँ, एके तो आय, बहू बेटी भाई, हाँ। बता भाई, त बहू आहे तभो बनाबो, बेटी आही तभो बनाबो। त बहू ल सिखोवत हस वो, अइसे बनाए बर? त बहू ल बनाए बर सिखोवत हन बहू ला, हाँ। त एक आध दिन बनाही चे। त सीखे नहीं? सीखे रही त खवाही हमन ला बना के। त देखा ते का ठन कइसे मिठाथे तुँहर, अइसा चीखन तो दे। सास बहू के सियानी ला। अब कइसे मिठाथे हमर मन के रांधे हलवा जलवा, देखा ना भाई। के बताते जइसे रांधथे वो, पहिली के जमाना में रांधत रहिसे। हमर बूढ़ी सास रांधे भाई, बनात रहिसे। हमर दाई ह बनाते रहिसे, जहू तहू बनाए अउ दूसर घर गाँव घलो बलावय। बर बिहाव में जाए वहाँ? तब, हाँ, अच्छा। दूसर गाँव बर बिहाव में नहीं, अइसा बनाल जाए, हाँ। हमर दाई ह। त देखा ते का ठन ला चीखन तो दे। हाँ, बाते भर ला लेवत हे, चिखन घलोक नहीं धरे। काबर चिखन नहीं देबो? रहन ले चिखन तो दे वो, तोरा ला। हाँ, वो अच्छा लागत हे वो, बढ़िया मीठ हे वो। गुड़ के बना हे, शक्कर के वो? गुड़ के बनाए हन। गुड़ के अच्छा बनथे। बड़े बहू आही तभो बनाबो, अब बहू कहा हमर बहू हा, बड़े बहू ना, जब आही भेलई ले, तो आमा लाही, अनार लाथे, अउ समोसा भर, बबा मन बर, दादा दादी बर समोसा धर के नातनीन मन धराथे, दम धर लेवाथे। अउ त नहीं लाही त। अच्छा, पनीर के सब्जी बर पनीर लेके लाही, अउ दूध लाए रहिस अभी पंद्रही बिसौंदी में, अउ भजिया घलोक रांध के खवइस हमर बड़े बहू वो। बड़ा बढ़िया मिठाथे वो बड़े बहू घलोक हाथ के हा। तनी मिठाही त बड़े बहू जब के आए ना हमर बहू, 10-12 साल हो गए, बाबू माँ बर जात हन गाँव में, त साग भाजी लेके लाही, अइसे अनार उनार, सेब उब लाही। गाँव डहर नहीं मिले। गाँव डहर नहीं मिले, क्योंकि 1 किलो, 2 किलो एक एक जात ला, 2-2 किलो एक एक किलो लेथे। 8 दिन, 4 दिन खाही बाबू मन हा के क्या? अउ खीर ला बनइसे अइसा, पनीर धर के हाँ, लइसे। अइसा घलोक अच्छा लगत हुआ। हाँ, एक आध दिन। उहाँ जाबे, त उहाँ वइसने देल बनाबो, माया है। एक आध ठन अउ दे लूँ, खाए सरीक लागे नहीं है। नानुक ला दे दे, हुआँ लाए सरीक। खाहूँ तेल बने खाहूँ पे। ये। यार मारा, हाँ? अरे दे। बने लगत हो। खावत है? आओ, अब मनीषा बहू आहे ते हो, अइसा खवात हो। अब सालनी बहू आथे त दूध, खीर, भजिया उजिया, वो कही तो अनार, बनाबो, बना सेब ला के खवाथे हम लोग। बड़े बहू घलो सोलाना हे, हाँ। मंझली बहू घलो सोलाना हे हमार। कोई में एको कन कमी नहीं। हाँ। अब तहूँ मन चीखो ना वो, सास बहू। हाँ, रांध ले बच्ची। अइसे नहीं खाए वो, रांधत रांधत। नहीं खावे, जूठा हो जाथे। अरे, हाँ भाई, जूठा हो जाथे ना, सही बात है। हाँ, जूठा हो जाथे। जूठा होथे ना। ये दे हमर अइरसा बन गे। अब आखिरी हो गे हमर। जय जोहार संगवारी हो।